भोजपुरी के सिंगर और डांसर जो कि पुरान गायिका है। पहले आप लोग देखते रहे जहाँ हमनी के ऑर्केस्ट्रा होते रहे चाहे नाच प्रोग्राम होते रहे, तो उस समय में जब एक समय रहे हमनी के बाबा के समय, हमनी के दादा के समय में ये एगो फेमस रहे पवन सिंह, मनोज तिवारी, चाहे जे भी बालोग आज देश दुनिया में नाम कैलो, लेकिन एक समय में आरा बक्सर छपरा पूरा शाहबाद में तुति बोलत रहे, इनकर बुकिंग ना मिलत रहे और हर आदमी के सपना होत रहे कि हमारा शादी में इनकर नाच होके, इनकर प्रोग्राम होके, जेकर नाम है बिजली रानी। और पवन सिंह जी काफी इनका संगे अपन समय बितैले बड़े। पवन सिंह जी जब भी अपना फैमिली से नाराज होके चाहे घर से बाहर जात तो इनका भी बैठ के बहुत सारा गायकी सीखले बड़े और इनका करीब रहल बड़े। और पवन सिंह के हमेशा ई शरण देते रही, पवन सिंह हमेशा सिखावत रही, बतावत रही और सपोर्ट करत रही। यही से इनकर तबियत खराब रहे तो पवन सिंह जी निस्वार्थ भाव से, दिल से समय देके, पैसा देके हर मुमकिन कोशिश कर इनकर इलाज करावे खातिर, इनका के जिंदा रखे खातिर। लेकिन कुछ दिन पहले से आप लोग देखा था लखनऊ में इलाज करे पवन सिंह जी ले जाके छोड़ ले, बहुत दुखी भी रहन मिला। और पहला बार ऐसा पवन सिंह के देखे के मिल रहा है, केहू के प्रति इतना प्यार पवन सिंह के लगाव देखे के मिल रहा है। बाद में बात मालूम पड़ल, सामने आई कि अपना के माइये माने ले, एक लेखा उनका के चाची कहले, लेकिन एक लेखा उनका का नाम रहे कि हमार गायक आज बनल बानी नु, आज हमार करियर जोन बनल बानू इहे समझले बाड़ी, इहे बतैले बाड़ी, मतलब एक तरह के करियर के वो हमार माई बाड़ी। जी भैया चाची कहत रहन। पवन सिंह जी ये बात सुन के इस चीज से बहुत दुखी हुई हन, बिजली रानी के निधन हो गई बात। आप लोग भी कमेंट सेक्शन में ज्यादा से ज्यादा भगवान से दुआ करी जा कि इनका आत्मा के शांति मिले। जी हाँ भैया, भोजपुरी इंडस्ट्री के सब कलाकार लोग इनका के RIP लिख के इनका के श्रद्धांजलि दे रहल बाटे। आप लोग भी श्रद्धांजलि दी जा, काहे कि भोजपुरी इंडस्ट्री अभी छठ आवे वाला बाटे और छठ आवे से पहले ही एगो ही काम होइए गई जहाँ छठ में छठ गीत, भोजपुरी गीत बाजेला हो जे बिजली रानी के निधन कहीं ना कहीं बहुत थोड़ा बहुत नुकसान पहुंचाही वाला बाटे और चुनाव एगो चलिए रहल बाटे।